हेलो फ्रेंड्स नमस्कार जय जगन्नाथ मु आपनकर प्रिय एचके आपन देखुचंदी आपनकर प्रिय टेक चैनल ओडिया टेक ट्यूब आपण मानको हमर ए ओडिया टेक ट्यूब चैनल को बहुत बहुत स्वागत। हाँ फ्रेंड्स एबे आपण देखिबे न्यू सीक्रेट सेटिंग जहाँ देखि सारला परे आपण जानिबे कि ए सेटिंग हम आगुरु काहे कि जानि पालु नाही। तेबे आ डेरी न करी वीडियोटी को स्टार्ट करनेबा। हेलो फ्रेंड्स एपर्यंत जदि आम चैनल टी सब्सक्राइब करना ताले सब्सक्राइब करनी वीडियोटी भल लगिले लाइक करंतु फ्रेंड्स मानकु शेयर करंतु। एबे देखंतु एही आप रे थिबा सेटिंग गुडी को अछि से सेटिंग गुडी को आपण करिनंतु। तो वीडियोटी को शेष पर्यंत देखंतु ठीक भाबरे बुझी परिबे। तो जेतेबेले आपण ऐप टी को डाउनलोड करनेबे डाउनलोड कर देला परे जहाँ जहाँ अलाउ मागिबे आपण अलाउ करनेबे। तो तापर अलाउ कर सारा पर एभली इंटरफेस टी आसीबो। तो एभली जो इंटरफेस आसीबो एतर स्टार्ट ऊपर आपण क्लिक करनियंतु। स्टार्ट ऊपर क्लिक करना पर देखंतु प्रथम अछि एनेबल वीडियो रिंगटोन तापर आसीबो सिलेक्ट वीडियो तापर ऑनलाइन वीडियो तापर सेटिंग। तो प्रथम लास्ट मु सेटिंग ऊपर क्लिक करनुची। सेटिंग ऊपर क्लिक करला पर देखंतु ए टाइप रो जो सिलेक्ट थीम्स आसीबो से सिलेक्ट थीम ऊपर क्लिक कले ए टाइप रो इंटरफेस आसीबो। तो आपण आ भितरु गोटे थीम टी को बाछि नियंतु। तो थीम बाछि नेला पर देखंतु एथरे अछि आपनकर कॉलटा केमिति बटन केमिति रहिबो। तो ता पर मध्ये एठारे देइछि चिन्ह आपण आ भितर मध्ये गोटे चूज करने जेतले फोन टी आसीबो तो आपनकर एभली डिजाइन टी आसीबो। तो तापर आसीबो फ्लैश ड्यूरिंग कॉल्स ए मध्ये आसीबो। तापर एनेबल वाइब्रेट मोड तो से वाइब्रेट मोड टी को आपण मध्य ऑन करि पारिबे। तो ऑन करिया दरकार नै काहे ना हमर रिंग बाजिबा दरकार तो वीडियो चलिबा दरकार। तो वीडियो रे लक्ष्य होला सेया। तो या पर आपण कोन करबो ना आउ अछि वीडियो ऑनलाइन वीडियो अछि ऑनलाइन रो आपण वीडियो मध्य करि पारिबे। तापर नहले तापर आपण कोन करिवे ना आपनकर फाइल रो वीडियो टी करि पारिबे। तो फाइल रो मु गोटे वीडियो टी को अपलोड करनेबी। तो आपण मध्य वीडियो टी आपनकर जहाँ थिबो से वीडियो टी को आपण जे कोन फिल्म गीत हो कि जे गीत हो आपण लोड करनेबे। मु बर्तमान देखंतु गोटे सीनरी टी अछि तो ताकू मु लोड करि नेली। हाँ फ्रेंड्स जदि आपण चाहिए अलग अलग कांटेक्ट पई अलग अलग थीम रखिया पई कि अलग अलग वीडियो रखिया पई तो या मध्य हेई पारिबो। हाँ फ्रेंड्स आपणकर मोबाइल रे थिबा प्ले स्टोर ऐप को ऑन करी सर्च बार रे लेखि नियंतु वीडियो रिंगटोन लेखि सर्च करनेबा परे देखंतु एई भली ऐप टी शो करिवो। तो एई ऐप टी को आपण डाउनलोड करनेबे। या 4.2 रेटिंग अछि। नमस्कार जय जगन्नाथ।